बम्हनिन कहे लगे, बम्हनिन माता ल, भटनी जात के डोकरी, ज्ञानी रहय ना, मैथुन शयन भय निद्रा, सम पशुओं में जान। अउ जो नर अविवेक हैं, बिन पूंछ पशु समान। कइसे? मैथुन, बाल बच्चा पैदा करना, वो तो सब दूसरा जीव मन करत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? हमर ले ज्यादा दूसरा जीव के लोग लइका, मइनसे मन के 10 महीना में एक ठन लइका, ज्यादा से ज्यादा बोनस में दू ठन। मइनसे मन के, अई कइसे एक के दिखथे यार, जांवर जी हैं बहिनी, हम कइसे पोसत हन तेला हम जान। मइनसे मन के ज्यादा से ज्यादा 10 महीना में दू ठन लइका, कइसे? अउ कुकुर के छे ठन, थोरहा मात्रा के। त गा, कुकरी के 40 ठन अंडा, एक बेंवट, दू बेंवट होगे त 80 ठन, तीन घांव होगे 150, अउ मइनसे मन के 150-150 होतिस त कतेक राशन कार्ड बनतिस कते। एक झन बेटा बहू हे तेकर तो राशन नइ जुड़त हे, अउ 150-150 होतिस त सरकार कथे चाउर ला बंद करो रे, नइ सकन कहे। अइसे प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमर ले ज्यादा दूसरा जीव मन बाल बच्चा पैदा करत हे। बाल बच्चा पैदा करना ये विवेक थोरे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मैथुन शयन भय निद्रा, सम पशुओं में जान। अउ जो नर अविवेक हैं, बिन पूंछ पशु समान। जेमे, हाँ, उचित अउ अनुचित ला समझे के विवेक नइ हे ना, वो पशु के बरोबर हे कहना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ते ब्राह्मण घर जनम ले, रात दिन मंद मांस खा के तोला मारथे, नारी लक्ष्मी होथे, अउ ओकर ऊपर हाथ उठाथे, त वो ब्राह्मण विवेकी हे धुन बुद्धू हे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त पशु नइ होय तो का होय बेटी? कथे का करंव दाई, मोर ओकरे संग में गठबंधन हो गे, हे नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए ले, ए पाउडर ल खवा देबे, मारे पीटे बर छोड़ दिही, अउ तोर संग प्रेम के रद्दा ल जोड़ दिही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कथे, सही कथस दाई? कथे, हव बेटी, ए दवा म पावर हे, जा। आगे ब्राह्मणी माता भोजन मन में सब में पाउडर ला डार दिस ददा। हाँ, आलू चना, रहेदार, धान चटनी, लिमऊ चटनी, पताल के झोझो, पूरा व्यवस्था, सब में पाउडर डार दे। अउ रांध के देखत हे, तेकर त आदत रहय बाम्हन के रात दिन आधा रात के मंद मउहा पी के आय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, शराबी मन के हालत देखबे ना, कइसे रथे तेला। हे नी, रात दिन मंद मउहा पी के आहे, गिरे हे ते कोहनी कात ले बंगाली चिरा गे हे, एती धोती फट गे हे, कइसे? अउ बंगाली म दू ठन चेपटी धरे हे ते फूटे हे ते रसा असन वो चुचुआत हे। अब अइस गा लोड होके, अउ खटखटाय लगे हे कपाट, मर गई क्या? कथे खोलिस कपाट ला। बाम्हनिन कथे, महाराज, बाम्हन घर जनम धरे हो, कथा भागवत पढ़ते, ते रात दिन तुमन मंद मउहा पीथो, रापट दे दिस गा तीन चार रापट, हमको वेद पुराण मत सुनाना कहा। अउ तीन चार रापट दिस नी, बाम्हनिन कथे, अभी भर मार ले, दवाई खाबे तहन थोरे मारबे कहा। वो दवाई लाने रहय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भोजन ले आव किहिस गा, लानिस भोजन। अउ जइसे वो भोजन ल खाइस हे, त सही में दवाई पावर ददा। मारे पीटे बर छोड़ दिस, अउ प्रेम के रद्दा ल जोड़ दिस। बने बने गोठियाइस गा। बाम्हनिन कथे, अई असर करत तइसे लागथे दाई दवाई। आन दिन तो इसने गोठियाय नहीं हा, खाली मारा पीटा ए। अउ आज कइसे हा, बने गोठियात हे। पति अउ पत्नी में प्रेम होगे, दाम्पत्य सूत्र जुड़ गे, लेकिन वो दवाई खाय से का होगे? हे नी? ओकर पेट में होगे जी घाव, ओकर पेट में होगे जी घाव, ओकर पेट में होगे बीमारी, ओकर पेट में होगे बीमारी, ओकर पेट में होगे बीमारी, ओकर पेट में होगे बीमारी। खटिया म पर गे बाम्हन देवता, खटिया म पर गे ब्राह्मण देवता, पावत हे दुख भारी, दुख भारी। जय हो। ओकर पेट में होगे बीमारी, ओकर पेट में होगे बीमारी, ओकर पेट में उमड़ गे पीरा, ओकर पेट में उमड़ गे पीरा। कहाँ जाए बर हे, कहाँ जाथा? कहाँ जाए बर हे, कहाँ जाथा? अपन हाथ में दुख पाथा, अपन हाथ में दुख पाथा। कहाँ जाए बर हे, कहाँ जाथा? कहाँ जाए बर हे, कहाँ जाथा? अपन हाथ में दुख पाथा, अपन हाथ में दुख पाथा। ज्ञान गंगा में नहाए नहीं तला फोकट गंवा डारे रे, तै फोकटू जनम गंवा डारे ना। काबर फोकट जीवन गवा डारे ना। काबर फोकट जीवन गवा डारे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पाहन पेट पीरा म अलथी कलथी दे लग गे। कहे लग गे बमनिन कथे, हत तोर अनाड़ी डोकरी, कहाँ कहाँ दवाई दे दे। हाँ, भले मैं एकर मार में मर जातेंव, लेकिन एकर पीरा नी सकात हे, मोर हीरा गंवा जही। फेर गे डोकरी करा गा, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ जाके डोकरी कहे लगे, दाई, का दवाई दे, मोर घर वाला खटिया म पच गे। अरे त खटिया म पच गे तब आथस या? ये दाई, ये ददा कती तहन आ जाते दाई कहा। ए ले, ले दवाई लेके जा, ए दवाई खवाबे तहन बने हो जाही। वो दवाई लान के खवा दिस, पाहन अउ बमनी प्रेम से जीवन बिताइस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जनम ले हे ते मरबे करही का? अब मरिस त धर्मराज कर खड़े होगे। कोन? ये बमनी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब खड़े होइस तब कहे लग गे चित्रगुप्त ल कथे, चित्रगुप्त कथे, काय महाराज, ए बमनी का पाप करे हे रे? कथे, एके ठन पाप करे हे। कइसे? पति से प्रेम चाहे बर ए पाउडर खवा हे कि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अकारण प्रेम चाहे बर अउ पाउडर खवा हे महाराज, अउ पाउडर खवाइस तेमे पति ल पीड़ा होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, कहे लग गे, काम के अग्नि म अतका जल गे कि दवाई के उपयोग करे। एक काम करो, एला गिरगिट योनि म डार दो, अउ खौलते तेल को पियाओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, देखे, जबरन के दवाई खवाबे तेला काय पिए लागथे तेला? डबका तेल। अउ गिरगिट योनि म डार दे, जीवन भर पानी च मत पिए। देख, नानमुन बात हे, वो टेटका मन पानी नी पिए। अच्छा, जेठ बैसाख के दिन हे, अउ घाम करत हे, अउ प्यास लागही नी, त टीप रूख में चघथे, उहाँ पड़ाक ले गिर जाही, अउ पड़ाक ले गिरही, तहन प्यास बुझा जाथे ओकर। वो टेटका के नानमुन बात हे, काली तहूँ मन उसने करके देखहू तो। प्यास लागत रे, मैं छत में चघत हूँ। प्यास नी बुझाय, हमी मन बुझा जबो दादा। सब ल भगवान अलग-अलग पावर दे हे जी। सांप के दू ठन जीभ, सांप के दू ठन जीभ, हमन मन के दू ठन नी बनाइस कथों। वो एके ठन जीभ हे, खवई के मारे चांटे सही करत हन। दू ठन रतिस त परोसी के नी बांचतिस दादा। हे नी? सांप के दू ठन जीभ, अब द्रव्य पदार्थ सकेल देथे वो चांट। कहीं द्रव्य गिर गे, त ओला चांट के सकेल दिही। हमन सकेले सकबो? अभी कोई झन ला चाय चला दे, अउ चाय उलन गे त, लान वो चाय उलन गे कथन त, कथो का तुमन? चांट लेना, वो काला बनात हो कहे। हंस के चोंच में पावर, दूध अउ पानी ल अलग कर देथे वो। हाँ, चोंच ल बोरही, दूधे दूध ल पी दिही, जतका पानी तेला अलग कर दिही। कइसे? हंस के चोंच में पावर। अउ हमन रोज दूध चाय पियत हन, त दूध अउ पानी ल अलग करे सकबो? एक ड्रम दूध अउ पानी ल मिला दे, अउ आदमी थोथना ल साल भर बोर दे रहू। वो मर जाही, फेर अलग करे नी सके दादा। दूध अउ पानी ल अलग करे सकबे? त भगवान सब ला अलग-अलग पावर दे हे जी। हाँ, चिरई मन में नानमुन विवेक हे कथस, वो चिड़िया मन में। ये जंगल, वो जंगल चरे चल दिही, ये डोंगरी, वो डोंगरी, अउ सांझ के उच में फेर आ जाथे अपन खोंधरा में। अउ हमन मन बर सरकार कतका व्यवस्था करे, डामर रोड बना दे हे, हे नी? वो हमें किलोमीटर लिख दे हे, इतना दूर रायगढ़, इतना दूर खरसिया, अइसे कहिके तब ले पूछत रथे, कते डहर हे जी रायगढ़? सोझ नी जात तो आँखी फूट गे, डामर रोड हावे ते। अउ चिरई बर रोड बने हे? नी बने हे। कते जंगल, कते झाड़ी घूम घुमा के वो सांझ ले अपन खोंधरा म आ जाथे, त हमन दिमाग वाला धुन वो चिरई ह कथों गा। हे नी? अरे वो जंगल में कई ठन ओकर खोंधरा हे, ओकर घोंसला हे, त इसने कई ठन पेड़ हे, त दूसरा पेड़ में नी चल देतिस? त नहीं, समझ जाथे। पशु मन में अब्बड़ विवेक। एक घांव जे रद्दा म रेंगही, उहीच रद्दा म आथे वो। अउ हमन एक घांव अंते जाबो त एक घांव अंते रद्दा म चल देथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ हर चीज हे हमर करना। कइसे? पढ़े लिखे हस, किलोमीटर लिखा हे, रोड ल जानत हस, कोनो ल पूछ सकत हस, लेकिन वो चिरई मन बर कहीं नहीं हे, तिहां डायरेक्ट अपन घर आ जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान सब ला अलग-अलग पावर दे हे जी, एकरे सेती सब जीव भगवान के नाम लेथे। तग तुझ में राम, मुझ में राम, सब में राम समाया है। तुझ में राम। कहू का? अब हमर में नी समाय हे दई, कहात हो ते मन झन भजो। सब ला भजन करना हे जोरदार, ताली बजा के। तुझ में राम, मुझ में राम, सब में राम समाया है। तुझ में राम, मुझ में राम, सब में राम समाया है। सबसे कर लो प्रेम जगत में, सबसे कर लो प्यार जगत में, कोई नहीं पराया है। तुझ में राम, सब में राम समाया है। तुझ में राम, मुझ में राम, सब में राम समाया है। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। उही गिरगिट ए, अब आज हमर मन के प्राण ल बचाए बर अपन प्राण के आहुति दे दिस। त एक काम कर महाराज, कइसे? ए बड़ा दयालु चोला हे, एला मरे जिए चकलस ले छोड़ा देथन कहाथे। कोन मन? साधु मन, महात्मा मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एला मुक्ति दे दे। अब बइठिन साधु मन, अब भजन करे लग गे गा। अपन अपन तपस्या के गुण ल दो अउ गिरगिट ल मुक्ति दे देबो। एकरे सेती संत मन के गरिमा हे, महिमा हे। प्रेम से बोल शीतला मैया की जय। एक झन कथे हम 3 महीना के पुण्य ल देबो, एक झन महात्मा कहाथे हम 2 महीना के, एक झन कथे 1 महीना, एक झन 15 दिन, एक झन हफ्ता दिन, एक झन कथे 3 दिन, एक झन कथे 2 दिन, एक झन कहाथे 1 दिन, एक झन कथे हम एक जुवार के सकबोन कहाथे। अरे कतको जुवार के होय दे तो, त पाप ह कम होगे अउ पुण्य ह बाढ़ गे। काकर? गिरगिट के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ मुक्ति देबो कहाथे ते कते दिन हे दादा? पुत्रदा एकादशी, भगवान नारायण के परब। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माला जाप करे लग गे, गिरगिट ल पत्ता म राख दे हे। अब सब साधु एक भांवर बइठ के एला मुक्ति दे देबो कहि भगवान के आराधना करे लग गे। तग, हे नी? श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। पित मात स्वामी सखा हमारे। पित मात स्वामी सखा हमारे। हे नाथ नारायण वासुदेवा। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। हरे कृष्ण हरे कृष्ण हरे कृष्ण हरे हरे। हरे कृष्ण हरे कृष्ण हरे कृष्ण हरे हरे। राधे कृष्ण राधे कृष्ण राधे कृष्ण राधे राधे। राधे कृष्ण राधे कृष्ण राधे कृष्ण राधे राधे। हरे कृष्ण हरे कृष्ण हरे कृष्ण हरे हरे। हरे कृष्ण हरे कृष्ण हरे कृष्ण हरे हरे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।